भाइयों, अगर आपको वीडियो पसंद आए तो हमारे सिंध मलाखड़ा यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर लेना। छोकिरा ओ बाबा छोकिरा शहपाल हाणे मुंहिंजो प्यारो प्री दोस्त पहुचो आहे शहपाल। 203,000 बिल आहिनि जोड़ी जे पहिरियां फिदा बि 6,000 रुपया बिल पहिरियां फिदा बिल आहे पहिरियां यार मोहम्मद मरी भली जोड़ी आहे बराबर। मुंहिंजो मोहसिन आहे मुंहिंजो साईं आहे। सुभाणे पहुचंदो फतेह मोहम्मद जागीराणी महबूब माण्हू मोतीअ जो दाणो रियाज़ मलाह। होशियार थी अबो वेठो आहे। हा अबो वेठो आहे लठ थो ॿुधंदड़। बिल खड़ी हो 6,000 2,500 रुपया बिल आहे। भलो पहिलवान यार मन मरी जो सभई क़दुरु कयो। हज़ूर भाई ज़रदारी पहिलवान लाला गुलाम हुसैन साथी ज़रदारी पहिलवान सैयद गुलाम शाह मरी गुल मुनीर ख़ासकेली पहलवान इरफान बनाए पहलवान नूर हसन पंजाबी बारे सैयद गुलाम शाह वाह सैयद गुलाम शाह गुलाम मुर्तज़ा ख़ासकेली आहे। रियाज़ मलाह जो मेहरबानी हुजे 1,000 रुपया मूंखे इनाम मिलियो आहे। हाणे 1,200 रुपया जोड़ी ते बिल आहे 1,200 रुपया। सजाद अली चांग मूंसां गॾु वेठो आहे चए थो बबुल हुजे मलक पोइते पोइते थियो पहलवान पोइते थियो मल गुदा छा लाइट पोइते लॻी पई आहे पोइते थियो पोइते बबलू ओ बबलू बबलू एॾा लाइट ॾे ना ओ ना मार पड़ी 200 रुपया। साईं रियाज़ मलाह जो मेहरबानी साईं खादिम हुसैन चांग साहब जो मेहरबानी सजाद अली चांग ऐं रमीश चांग वाह वाह सदा मलाह वाह हाणे शहज़ादा वाह। फ़क़ीर फतेह मोहम्मद शोरो ऐं पहलवान इरफान मलाह अचे मैदान में। हाणे बबलू ख़ासकेली बबलू बिल खणी वियो अचे हज़ूर ज़रदारी सैयद गुलाम शाह लीडर तेज़ जो अॻवान पहलवान खोखर मोतबर पहलवान आहिनि खोखर भला पहलवान आहिनि चारई भाउ वाह पहलवान अकबर वाह पहलवान रायल मलाह शहज़ादे मलाह। हुन मेले में घणो माल गॾु कयो जी गंज मिलियो दिलेर ऑफिसर भैया 20,000 15 हां हां माशाअल्लाह माशाअल्लाह सर मिलो तो पहलवान शोरो मलाह शहबाज शोरो के दौर में वॾो शौक़ु रखी सघो। शहबाज शोरो असांजो पहिरीं प्यारो दोस्त आहे। पहलवान इरफान मलाह नूर हसन पंजाबी अदा थोरो परे साईं गुलाम शबीर दास गोड़ो उथी पियो आहे पंहिंजे भलियल पहलवान जा मुक़ाबला ॾिसण लाइ सुहिणो मुक़ाबलो आहे। पहलवान मोहम्मद खान फुल हुसैन सैयद गुलाम शाह पहलवान खान मोहम्मद शोरो वाह रे वाह वाह पहलवान वाह केरु मारो वाह पहलवान इरफान मलाह वज़ीर अली शाह वारे ज़रदारी हुज़ूर ज़रदारी लतीफ़ी पहलवान एवार्ड कलंदर लाल एवार्ड केरु मारो वारे अकबर वारे अकबर खो खान शोरो वेठो आहे फ़क़ीर शाह शोरो कंहिंजो वारो हुजे पर हुन इज़त हूंदी आहे। هڻ سائين هڻ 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 هتي جا دشمن ڳولي ڳولي مارينداسين هڻ سائين هڻ. ته يقينن اڄ ملاکڙي ۾ ٿوري ڊسيپلين جي خلاف ٿي آهي، سڀاڻي ائين نه ٿيندو. ههڙا امير ويٺا آهن، ملاکڙو جاري رهندو. پهلوان فدا حسين ملاح، گل منير خاصخيلي، ٻئي ڏهه سر سنڌ جا دودا دلير پهلوان. اڄ ملهه جا مقابلا جاري ساري. حاجي طالب پالاري، غلام شبير شورو، بدر جان پالاري، محترم جناب غلام شبير دائود پوٽو، فقير جان محمد شورو، محترم جناب محمد عرس مشوري صاحب. واهه پهلوان آ، پهلوان گل منير خاصخيلي، جاٽو هيو، فدا ملاح مٿي ڪيو، علي حسن ملاح، فقير شاهنواز شورو، هڪ ڀيرو وري توهان جي سامهون سهڻو سخت مقابلو، ملاح جا جاٽا، خاصخيلي جا وارا، يڪو خاصخيلي، شير ميربور خاصخيلي خاندان مان، وارا، جاٽا، ادرا، ٻارا، ٻڪري، ٻوري، ٻچي، ٻلهڻ، پاسا، پٺا، ادڙ، لڳي ته. فدا ملاح، گل منير خاصخيلي، منهنجي دل جي ڌڙڪن، هڪڙي کٻي آ ٻي سڄي آ. قابو ٿيو، وارا اهڙا جاٺا هڻو جو هڪ ٻئي کي صفا وڃي ملائين سمجهو ڪاٽ تکا هجن، ائين لهي وڃو جيئن مورڙو مڪر مڇ جي وات ۾ لهي ويو، وڍي تت ڪري ڇڏي. ها ائين واڙي ملاح واهه، پر خاص ڪري به يڪي خاص ڪري خاندان مان آهي. واڙي پرين پيارا پهلوان خان محمد شورا، سدا ملوڪ، سدا ملوڪ، ڏهي سر سنڌ سينگار پهلوان خان محمد شورا. هلا جي صدقو وارو اهو جاٽو، اهو جاٽو ڪم وارو جاٽو، مٿان جاڙو پنجڙ پنهنجو رکي، خاص ڪري قابو ٿي ويو. واه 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 سائين گل هاشمي دائود بڙا تنهنجو پهلوان جي رستم واه ري واه واه ري حاجي رستم بلا تنهنجو شهزادو پهلوان فدا حسين ملاح. نعرا حيدري، نعرا حيدري، نعرا حيدري. شيعو جي جان محمد شورا تنهنجي ٽنگ ٽنگ تي چاڙهه، وري سائيڊ ۾ ٻانهن ٻيلي ٿي فقير شاهنواز شوري جو ويهڻ، چار چنڊ لڳي ويا آهن محفل ۾. سانجهي فنڪارا سيد وزير علي شاهه، واري پنجابي وا عرفان ملاح، عرفان ملاح جادوگر هيرو بکر، هن دور جو بکر شيدي، هن دور جو بکر شيدي. واه ملاح واه، پر پنجابي پنجابي آ. جاٽو لڳو پنجابي کي ۽ دل جي ڌڙڪن وڌي وئي غلام شبير دائود پوٽي جي. واڙي پنجابي واه، واڙي پنجابي واه، واڙي نور حسن بيان. پهلوان خان محمد شورو قاري سرور ڏانهن، ان جي سامهون سيد غلام شاهه ڊيزل حيدرآباد ۽ ضلعي حيدرآباد جو صدر. ٻه ايوارڊ سائين جي پلئه پيا آهن، سنڌ گيم جو ايوارڊ شورو به شورو آهي، جنهن اونگر ۾ وڏا انعام کنيا، اجرڪون، شيلڊون ۽ ٽوپيون ڪئي انعام کنيا آهن شوري. ٺٽي ضلعي ۾ ڌماڪا، لاڙڪاڻي، لاڙڪاڻي ۾ ڪراچي سڄي سمجهو هن جي پنهنجي جاگير آهي. شورو خاص ڪري ٽوڊي گاڏيء ۾ چڙهي آيو آهي، طالب پالاري صاحب سان گڏ، ان سان گڏ ان جا ڪارڊ، ان جا ماڻهو، ڪلا ڪلا ڪين جا مکڻ جون وٽيون ڀريلون ۽ ڏڌ جون ماٽيون ڀريلون. شوري الله لال ۾ جيڪو ميلو ٿيندو آهي. محمد شوري ايوارڊ ڪيو. واڙي واه پهلوان سيد گل اکي هو حاجي نظر پالاري هن علائقي مري الله جو ڪندو وڏو خال وجهي ويو. غريب مسڪينن کي ڀائيندڙ هو. اڄ مرحوم ناهي پر اسان کي اها پڪ آهي ته هن جي هوٽل ڏي وينداسين ته چانهه پاڻي فري هوندي. پٺاڻ ڇڏيو نه ته پهرين پئسا ڏي. واه پهلوان 1500 روپيا بل آهي، يقينن هن کي بل کي وڌايو. نه 10,000 بل پيا ٿين، 20 20,000 بل پيا اڃا سڀاڻي ايندو لالا رهي پٺاڻ قربان هوندي ويندو. سائين سائين هاڻي شورو به شورو. واه واه سيد واه واه شورا تنهنجا پڪوڙا پاسا مڪوڙا مٿي چڙهيو شورو. شورو ڪوشش پيو ڪري پر شاهه به شاهه آهي. هڪڙي چادر سمن شاهه جو ڏوهٽو سيد گلاب شاهه. شورو شورو آ. سائين سائين آ پر سائين شورو شورو آ. جي شورا جي جي صدقا لڳي تاڙي وڏي تاڙي لڳي تاڙي لڳي تاڙي. مل وڻي مل وڻي جيڪر مل. سر ملا شير مير برگ جو خاندان هوڏانهن يڪي خاصخيلي جو خاندان ٻئي خانداني پهلوان ها انگن اکرن جا ڊاڪٽر ٻئي هڪڙو قد بت وزن اٿڻ پير کڻڻ جهلڪ. تنهنجي پيرن جا ٽور واه ڪپي ڪندي ڪوهه ڏونگر ڏکوئڻ کي واه پهلوان واه. اهو اٿو خاصخيلي. पहला खान मोहम्मद शोर 500 रुपया बाबा हिकिड़ो मिनट खान मोहम्मद जान बालारी 2000 दियो बिल खान मोहम्मद 500 रुपया उधर रखे। मोहम्मद मूसा रोदनानी मोहतरम साहिब मोहम्मद मूसा कुर्बान अली रोदनानी साहब सुभाणे 3 बजे मलागड़े पहुंचजो। 3:30 बजे मलागड़ो शुरू हूंदो। सुभाणे हाँ 3 बजे हमारे शहबाज अली शोरो लाला मोहम्मद कासिम शपालारी वाले सैयद जी सैयद सोना सैयद हसन हुसैनी सैयद वाले सैयद गुलाम शाह बिल करियो सैयद गुलाम शाह 2000 बिल करियो गुलाम शाह 2000। बाकी अॼु जे मलाखड़े जी हीअ हिकिड़ी मल वरी हीअ हिकिड़ी मल अॼु जो मलाखड़ो इख़्तिताम ते पहुचण वारो चंद लम्हनि में मल ते मल। फ़क़ीर शाहनवाज़ जो महिरबानियूं। फ़क़ीर शाहनवाज़ शोरो मुंहिंजो प्रिय प्यारो साईं मोहम्मद अली ऐं हुन सां 4 रिहाणियूं करे जा तेसीं अव्हां सां मुखातिब मुंहिंजो उस्ताद फ़क़ीर मोहम्मद कासिम मंगरियो। हाशारी नूर अहमद नागोशा नर ऊठ नागोशा हाशारी गजा बघाड़ो 17 रुपया। असां ॿिन्हिनि जो तालुको हिकिड़ी झंडो वरी आहे ज़िलो ॾाढो लिया पहलवान बघाड़ो असां सभिनी पहलवान असां हिकिड़े बारे ॿियो खे ख़बर पए पले जी कहिड़ो मारे हाशारी काबू थी जा अमीर खे विहारियो न हिकिड़े पासे पहलवान हाशारी हाँ ॾाढो यार कढियो ताड़ी लॻे ताड़ी लॻे ताड़ी लॻे ताड़ी लॻे नाराए हैदरी बिल खड़ियो कुल।